ए संतू भाई, एक कड़क चाय बनाबे मलाई मार के, एकदम गरमा गरम। चाय तो बन जाही रवि भाई, पर पहली पुराना 1800 रुपया ला देबे तब। देख संतू, आज मोर मूड बहुत खराब हे। मोर कक्का के लड़का के साला के कुकरा मुर्गा हरा गे हे। मैं बहुत टेंशन में हंव। अइसे में तैं चाय नहीं पिलाबे त कइसे चलही? मोल ह तो ठीक हे भाई, पर मोर दूध वाले ह दोस्ती नहीं समझे, ओला नगद चाही हे। आज बिना पइसा के चाय नहीं मिले। चल ठीक हे, आखिरी बार पिलावत हंव, पर एक शर्त हे, चाय पीबे त चुपचाप जाबे, दोबारा उधारी के नाम मत लेबे। जय हो संतू राजा, तैं तो भगवान मानस। वाह संतू भाई, चाय तो एकदम चकाचक रहिस, दिल खुश होगे। ओ तो ठीक हे भाई, पर एक बात बता, चाय के संग जो मैं बिस्कुट खाए हंव, ओकर पइसा ला अभी लिखबे कि ओहू ला पुराना उधारी में जोड़बे? बिस्कुट? तैं बिस्कुट कब खाए हस? जब तैं चाय छानत रहेस, तब। हाँ?